दक्षिणामूर्ति स्तोत्रम्। विश्वं दर्पं दृष्टिमाननगरितुल्ये निजान्तर्गतं पश्यान्तमणिमायया बहिरिवोद्भूतं तथा निर्दया यः साक्षी कुरुते प्रबोधसमये स्वात्मानसेवाद्वयं तस्मै श्रीगुरुमूर्तये नमः। इदं श्रीदक्षिणामूर्तये बीजस्यान्तरीताङ्कुरो जगदिदं प्राण्डनिर्विकल्पं पुनमार्यकल्पति देशकालगमना वैचित्र्यैत्रीचित्रीकृतं मायाबीजं विजृम्भयतपि महायोगी वयः स्वेच्छया तस्मै श्रीगुरुमूर्तये नमः। इदं श्रीदक्षिणामूर्तये यस्यैव स्फुरणं सदात्मकमतकल्पार्थकं भासते साक्षात्तत्त्वमसीति वेदवचसा यो बोधयत्ता श्रितान् यत् साक्षात्करणोदभयवन्नः पुनर्वृत्तिप्रवाहनोऽभिनिधो तस्मै श्रीगुरुमूर्तये नमः। इदं श्रीदक्षिणामूर्तये नानाचिद्रघटोदरस्थिति महादीपप्रभाभास्वरं ज्ञानं यस्यं तु चक्षुरादिकरणद्वारादबहिस्पन्दते जानमीति तमेव भान्तमनुभातये तत् समन्तं जगत् तस्मै श्रीगुरुमूर्तये नमः। इदं श्रीदक्षिणामूर्तये देहं प्राणमपि निन्द्रियाण्यपि चलां बुद्धिं च शून्यां विदुः श्रीबालान्धजडोपास्वामिति भ्रान्ताभृसंवादिनः मायाशक्ति विलासक्ति कल्पितमहा व्यामोहरसंहारिणे तस्मै श्रीगुरुमूर्तये नमः। इदं श्रीदक्षिणामूर्तये राहु ग्रहदिवाकरेन्दु सदृशो मायासमाच्छतनाथ सन्मात्रः करणोपसंहरणतो यो भूतसु सुप्तपुमान् प्रागस्वास्वामिति प्रबोधसमये यः प्रत्यभिज्ञायते तस्मै श्रीगुरुमूर्तये नमः। इदं श्रीदक्षिणामूर्तये बाल्यादिष्वपि जाग्रदादिषु तथा सर्वास्वपि व्यावृतस्वनु वर्तमानमहमेत्यन्तः अस्फुरन्तः सदा स्वात्मानः प्रकटीकरोति भजतायो मुद्रया भद्रया तस्मै श्रीगुरुमूर्तये नमः। इदं श्रीदक्षिणामूर्तये विश्वं पश्यति कार्यकारणतया स्वस्वामी सम्बन्धतः शिष्याचार्यतया तथैव पितृपुत्रादात्मना भेदतः स्वप्ने जागृति वाय एव पुरुषो माया परिभ्रामिति तस्मै श्रीगुरुमूर्तये स्वप्ने जागृति वाय एवं पुरुषो माया परिभ्रामितस्तमै श्रीगुरुमूर्तये नमः। इदं श्रीदक्षिणामूर्तये भूरम्भासेनो नीलोम्बरमहानाथो हिमांशु पुनानित्यं भाति चराचरात्मकदमिदं यस्वयमूर्तष्टकं नान्यत किञ्चन विद्यते विमर्शितां यस्मात् परस्माद्विभोस्तमये श्रीगुरुमूर्तये नमः। इदं श्रीदक्षिणामूर्तये सर्वात्मवामिति स्फुटीकृतमितं यस्मादमुष्स्तवे तेनास्य सर्वनाथात्मनाद्याना च संकीर्णात् सर्वात्मवमाविभूतिसहितं सयादीश्वरत्वं स्वतः सिद्धेत पूर्णश्रद्धा परिणतश्च मव्यायहतं वटविटपि समीपे भूमिभागो निसन्नं सकलमुनिजनानां ज्ञानदातारमारात त्रिभुवनगुरुमीशं दक्षिणामूर्तिदेवं जननमरणदुःखे छेददक्षं नमामि। चित्रं वटतरोरुमूल्ये वृद्धः शिष्या गुरुर्युवा गुरुस्तु मौनं व्याख्यानं शिष्या तु छिन्संशयः। ॐ नमः प्रणवार्थये शुद्धज्ञानकमूर्तये निर्मलाय प्रशान्तताय दक्षिणामूर्तये नमः। निधये सर्वविद्यानां
विनश्ये भवरोगिणां गुर्वे सर्वलोकानां दक्षिणामूर्तये नमः मौन व्याख्य प्रकटी प्रब्रह्मात्मं युवानं वर्षिठान्ते वसदृशी गणैरावृतं ब्रह्मनिष्ठे आचार्येन्द्र कर्कली तीरचिन्मुद्रानन्दरूपं स्वात्मारां बुद्धितवदनं दक्षिणामूर्तिमिरे इति श्रीमत्परमहंस परिवार जागाचार्य श्रीमच्छिकाचार्य विरचितं दक्षिणामूर्ति स्तोत्रं सम्पूर्णम्।